बगैँचामा मेरी माया शरमै लाउने पिरती नै गाँसौ आज फुलाई फुलको बगैँचामा मेरी माया शरमै लाउने पिरती नै गाँसौ आज पछाडि फिजाइ नाकैमा बुलाकी लगाइ जान्छौ कहाँ फर्केर आउँदा मलाई नै पाउने हो जिन्दगी बिसाउन रजालु आँखामा डुबे कि यसरी बनायो नि स्टोरी साइली मायाका गीत गाउँ हामी सँगै जाउँ कतै सँगै रमाउँ सरर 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 गाउँ बेसी चौतारी मन भरर सरर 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 गाउँ बेसी चौतारी मन भरर उडी जाने पन्छी कहाँ जाने खोइ बगी जाने खोला कहाँ टुङ्गिने उडी जाने पन्छी कहाँ जाने खोइ बगी जाने खोला कहाँ टुङ्गिने बतासे हाउमा झुमिँदै गाउँदै सुसेली लगाउँदा घुमाइ ल्याउँछन् दिनहरू उसैको यादहरू सताउँदा रजालु आँखामा डुबे कि यसरी बनायो नि स्टोरी साइली मायाका गीत गाउँ हामी सँगै जाउँ कतै सँगै रमाउँ कहाँ पुगिने त्यो पर्वै नगरी बिताइदियो जीवन यसै गरी सरर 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 गाउँ बेसी चौतारी मन भरर फुलाई फुलको बगैँचामा मेरी माया शरमै लाउने पिरती नै गाँसौ आज फुलाई फुलको बगैँचामा मेरी माया शरमै लाउने पिरती नै गाँसौ आज पछाडि फिजाइ नाकैमा बुलाकी लगाइ जान्छौ कहाँ फर्केर आउँदा मलाई नै पाउने हो जिन्दगी बिसाउन रजालु आँखामा डुबे कि यसरी बनायो नि स्टोरी साइली मायाका गीत गाउँ हामी सँगै जाउँ कतै सँगै रमाउँ सरर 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 गाउँ बेसी चौतारी मन भरर सरर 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 गाउँ बेसी चौतारी मन भरर काजळ लावणे आले मी आज असं नका बघू अहो येते मला लाज केला शृंगार आज घातलाय असाच दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी पागल करते तुझे मोरनीशी चाल गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ क्लोज आता वाईट मानवरती ओके राईट फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण ताईट मस्त खुशी मध्ये बायको माझी करीन पिलो फाईट माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट नको मला चहा खारी आता जेवण करून जाईन सेलिब्रिटी तू मी तुझा पीए बनून राहीन येणार सेल्फी साठी क्राऊड मला फील होणार प्राऊड जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाईन करीन कष्ट माझ्या पैशाने घेणार मेकअप किट राजा होणार मी इन्स्टाची स्टार हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ किती मी क्यूट किती गोड किती छान दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ
माझी सिंपल नसले जरी डिंपल, हिरोईन दिसते मी हिरोईन. थोडे दिवस थांब अशी लाईन लागेल लांब, मी पण बनूनच दाखवीन हिरोईन. माझी चाशनी तू माझी खास, मी तुझा समर्थक उद्या पण आज मी बोललेलो किस मी, ती बोली आज नाही बनू नको म्हणे इम्रान हाशमी. माथ्याची टिकली पैंजण